फरब कोरो थबी चेंजंदब थवा लानंदब थवा मिचा नमसा तादब मलयाफम पलसा कुमसिनी सिबुंग सामरी कुनहुमदोय ओइबा पोलू थागी तराग मंगानी पानब थाने नुमित याई फरब कोरो लंगमंग हाइना कौवा नोंपोक सिखय पानबना पुब कोरो से मसिदा मिते लोल इमा लोल सिबु खंगबीबा लोने लोने ना पागी पारम पुगी पुरम थिबिरक्तना मिते हाइबसे अमुक नौना हिंगत हनबगी दमक्ता हनब लेतना होनबीरिबा मालेमगी मफम तोंगान तोंगान बद लेबिरिबा मिते इरुपसा लोने लोने ना मिते लोलबु खंगबीबा मयाम पुनमपु अइना सलाइ कोनी माइकैदगी सुन ताइना पुनेमजरी मतम खरा लेपाकी ओइबा फिभमदगी अइकोई नेट थिंजिनगिदना कोई लैरिबा चथरलिबा प्रोग्राम मसी तौबा याददना लेपुरे लाइबक फबदगी लेंगा मपुना लेपाक फिबम फरए हायदना अमुक हन्ना नेट से हागदोक पिरक्तना तौबिरकपदगी मयामगा पौसानबगी थबक असे अमुक मखा चथबना चुमे हायदना सलाइ कोरबी थौपुरोइसिंगना कुपना खनरब मतुंगदा अमुक हन्ना मयामदा सन्दोकजबने निंसिंग जगद वाफम अमना हानदी अयुकी पुंग तरेट तगिना निपान फावबसी नोमाइजिंग खुदिंगी तौरबने बदुबु खुजिक्ति निंथम था चंगे मयामसी अयिंबा मफमदा अयिंबा मतम ओइबनिना लाकपदा खुदोंग चादब खोतब मफम असिदा कोई नैना संग सिदा लाकपदा खुदोंग चादब नुआइतब कया थेंगनबा मरम मदुना युंगी थबक इंखांग तौरपदसु मतम खितंग ngनमली हाइदना मयामना ताकपिरकपदगी अइखोई पुंग निपानदगी मापन फावबा मथंदगी ओंथोकचनबा हाइदना अइखोइना लेमनजरे अदुबु ngasiदी हौरकपसिदी कुइना लेपुरबा मतुंगदा अमुक थौरमसी तौरकपनिना थौरमसी तौई हाइबा खंदब चिलनाउसिंग मयाम अमा यावरकपा खंगौदबनिना मतम चाहौदबा मयाम असे येंगगा अइखोइना हंदकी थौरमसीगी ओइनदी पुंग तरेटगिसु खजितंग थेंगतबा अदुगा निपानदगिसु खजितंग ननखतपा पुंग तरेट मखाय हाइबसिदा तौरसी हाइदना खन्नदना अमुक पुंग तरेट मखाय सिदा मसी मयानी मफमदा मसीगी यवा पौसानबगी थौरमसे अइखोइना पांथोकजबनी ngasi mayami mangda salai kono pudu seriba thoramsi mamangi haukiba episode ta aikoina mumbu sandai karam sabadagi haibagi matanda khanakibani ngasigi lakadoribasina mumbu sandai khwaidagi hanbata koina युमफम ममा हाइबदो हिंगोल अमा लेरे हिंगोल असिदा युमफम ममा हाइबु लेरा कांदा अइखोइना युम सारपदे मयाम खंबी हिंगोल लेत्रबदि युम सायादे मसाना
ꯌꯨꯝ ꯁꯥꯕꯒꯤ ꯋꯥ ꯂꯥꯛꯄ ꯃꯇꯝꯗ ꯍꯤꯡꯈꯣꯜ ꯂꯩꯕꯁꯦ ꯑꯗꯨꯝ ꯃꯁꯥꯅ ꯏꯔꯣꯏ ꯂꯣꯏꯅꯔꯕ ꯋꯥꯅꯤ ꯌꯨꯝ ꯑꯃ ꯁꯥꯔꯛꯄꯁꯤꯗ ꯍꯤꯡꯈꯣꯜꯁꯤꯒ ꯄꯣꯠ ꯑꯅꯤꯁꯦ ꯊꯥꯗꯣꯛꯅꯗꯅ ꯂꯩꯌꯦ ꯃꯔꯝ ꯑꯗꯨꯅ ꯌꯨꯝꯗꯣ ꯁꯥꯔꯛꯄꯗ ꯍꯤꯡꯈꯣꯜꯁꯤꯒꯤ ꯃꯇꯥꯡꯗ ꯅꯩꯅꯗꯕ ꯌꯥꯗꯦ ꯍꯤꯡꯈꯣꯜꯗꯨ ꯂꯩꯅꯔꯀꯥꯟꯗ ꯍꯤꯡꯈꯣꯜꯗꯨꯒꯤ ꯀꯗꯥꯏꯋꯥꯏꯗ ꯌꯨꯝ ꯁꯥꯔꯛꯀꯗꯒꯦ ꯀꯃꯥꯏꯅ ꯁꯥꯔꯛꯀꯗꯒꯦ ꯍꯥꯏꯕꯒꯤ ꯋꯥꯐꯝ ꯂꯥꯛꯄꯅꯦ ꯍꯤꯡꯈꯣꯜꯁꯤ ꯀꯔꯝꯕ ꯍꯤꯡꯈꯣꯜꯅ ꯐꯕꯒꯦ ꯀꯔꯝꯕ ꯍꯤꯡꯈꯣꯜꯅ ꯐꯠꯇꯕꯒꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯌꯥꯝ ꯄꯪꯌꯦꯡ ꯌꯦꯡꯅꯩ ꯍꯤꯡꯒꯣꯜ ꯂꯩꯕ ꯃꯇꯝꯗꯁꯨ ꯌꯣꯟꯕ ꯃꯇꯝꯗꯁꯨ ꯁꯨꯝꯅ ꯇꯧꯔꯦ ꯍꯥꯏꯗꯅ ꯈꯟꯅ ꯈꯣꯠꯅꯗꯅ ꯃꯌꯥꯝ ꯇꯧꯏ ꯑꯗꯨꯕꯨ ꯂꯩꯔꯤꯕ ꯏꯪꯈꯣꯜ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛꯁꯦ ꯃꯥꯂꯦꯝ ꯏꯃꯥꯒꯤ ꯃꯇꯝ ꯄꯥꯛꯅꯤ ꯃꯥꯂꯦꯝ ꯏꯃꯥꯒꯤ ꯃꯇꯝ ꯄꯥꯛꯄꯗꯤ ꯑꯁꯤꯅ ꯐꯕ ꯑꯁꯤꯅ ꯐꯠꯇꯕ ꯍꯥꯏꯕ ꯑꯃꯠꯇ ꯂꯩꯇꯦ ꯂꯣꯏꯅꯃꯛ ꯐꯕ इमागी मतम बागता फत्तब मफम अमत्त लेते अदुबु करिगी फत्ते हाइनबनो हायदि अफब मतम बागतुदा अइना लैरुबदा नुंगाइना थोकदब मफम थीबने फत्तब मफम नत्ते नुंगाइना थोकदब मफम अइना चुनगदब मफम थीबने हिंगोल अखोना कूपना येंगरिबसी तिलम ताब्रा लाइरम ताब्रा हैबसी येंगै मीना हाइनै तिलम लाइरम येंगदना इमते साजल्ले तिलम लाइरम येंगु मथौ ताय तिलम हाइबदि करिनो लाइरम हाइबदि करिनो हाइमतमदा हिंखोल सिगी मयाइदा इसाना नोंपो ओलगा लेप मतमदा अइगी येट थंबदा लैरिबदो मदुना लाइरमने लाइगी मरमने अइगी ओइ थंबदा लैरिबा अवांग थंब माइकैदुना तिलम तिलम हाइबदि मिट हिंखोलगिदि असिरतबा अतोपा अमना लैरक की मयाम मतंग मतंग संगल्पा लैरक लंबीना थेरो मफमदो मदुबु तिलम ताबा हाइरन खंगले हिंगोल अदुदा लैरक न थेंगगदि मदो तिलम ताय अइगी हिंगोल अदुगी मयाइदा अइना अइगी येलोंद लैगे लैयु ओइरोंद लैगे लैयु लंबीना थेंगगदि करिनो लंबी ददी लंबी ऐसी करिनो मयाम चटफम दो कनाना ताइबंग न चटफम ने ताइबंग दी तिल होगा और ताइबंग की मिट्यें फम होइबा मफम बु तिलम है मसीना लंबी दे तिलम थोक लाइरम हाइबदि येलोम थंबदा लैरिबा मफम अदुदा हिंगोल अदुगी ओइये खरक्तना लाकदोरिबा अदुगी अइना कोइना कोइसनबा लंबी न कोइसनबा अकोइबसिदा युम मयाम तारे कुरुप महैते युम मयाम ताबसे मसिगी ख्वाइदगी लंबी मनिंगजु मखाजु ममांजु अवांजु मफम अमदा सोइदन लेकाय अमदा कुलुप अमदा लंबी मरी न कोइसन गने मफम मफम कुलु बदु
ꯌꯨꯝꯗꯨ ꯃꯉꯥ ꯇꯔꯨꯛꯇꯪ ꯑꯣꯏꯕ ꯌꯥꯏ, ꯌꯥꯡꯈꯩ ꯍꯨꯝꯐꯨ ꯑꯣꯏꯕ ꯌꯥꯏ, ꯆꯥꯝꯃ ꯆꯅꯤ ꯑꯣꯏꯕ ꯌꯥꯏ. ꯏꯀꯣꯏ ꯀꯣꯏꯕꯗꯨꯗ ꯀꯣꯂꯨꯞ ꯑꯃ ꯂꯩꯕ. ꯀꯣꯂꯨꯞꯇꯨꯒꯤ ꯗ ꯀꯃꯥꯏꯅ ꯇꯧꯒꯦ ꯍꯥꯏꯕ ꯃꯇꯝꯗ ꯌꯦꯠ ꯊꯪꯕꯒꯤ ꯂꯝꯕꯤꯗꯨꯒꯤ ꯂꯝꯕꯤ ꯇꯥꯏꯅꯔꯤꯕꯗꯣ ꯃꯗꯨꯒꯤ ꯍꯦꯛ ꯇꯥꯏꯅꯕ ꯁꯟꯊꯣꯡꯒꯤ ꯍꯤꯡꯒꯣꯜ ꯑꯣꯏꯔꯕ. ꯈꯨꯗꯝ ꯑꯣꯏꯅ ꯍꯥꯏꯔꯕꯗ ꯃꯁꯤꯗ ꯑꯃꯇꯪ ꯌꯦꯛꯆꯒꯦ ꯃꯌꯥꯝꯅ ꯈꯪꯅꯅꯕ, ꯌꯦꯡꯕꯗ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯅꯕ. ꯁꯤꯗ ꯂꯝꯕꯤ ꯑꯃ ꯆꯠꯂꯦ, ꯑꯁꯤꯗ ꯂꯝꯕꯤ ꯑꯃ ꯂꯥꯛꯑꯦ. ꯃꯁꯤ ꯁꯤꯗ ꯄꯔꯦꯡ ꯆꯠꯈꯤꯕ ꯑꯗꯨꯝ ꯌꯥꯏ. ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯁꯤꯁꯨ ꯄꯔꯦꯡ ꯆꯠꯈꯤꯕ ꯌꯥꯏ, ꯁꯤꯁꯨ ꯄꯔꯦꯡ ꯂꯥꯛꯄ ꯌꯥꯏ, ꯁꯤꯁꯨ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯄꯔꯦꯡ ꯂꯥꯛꯄ ꯌꯥꯏ, ꯁꯤꯗꯁꯨ ꯂꯝꯕꯤ ꯄꯔꯦꯡ ꯆꯠꯄ ꯌꯥꯏ. ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯇꯧꯗꯅ ꯁꯤꯗ ꯌꯨꯝ ꯃꯌꯥꯝ ꯇꯥꯔꯛꯀꯗꯣꯏꯅꯤ. ꯌꯨꯝ ꯃꯌꯥꯝ ꯇꯥꯔꯛꯀꯗꯣꯏꯅꯤ. ꯁꯤꯗ ꯌꯨꯝ ꯃꯊꯪ ꯑꯅ ꯌꯨꯝ ꯃꯌꯥꯝ ꯇꯥꯔꯛꯄ. ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯌꯨꯝ ꯃꯌꯥꯝ ꯇꯥꯔꯛꯄꯁꯤꯗ ꯃꯁꯤ ꯌꯨꯝ ꯉꯥꯛꯇꯅꯦꯅ ꯈꯟꯕꯤꯔꯣ. ꯁ꯭ꯋꯥꯏꯗꯒꯁꯨ ꯑꯗꯨꯝ ꯇꯥꯔꯛꯀꯗꯣꯏꯅꯤ ꯌꯨꯝꯁꯤ. ꯌꯨꯝ ꯃꯌꯥꯝ ꯇꯥꯔꯛꯀꯗꯣꯏꯅꯤ. ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯁ꯭ꯋꯥꯏꯗꯁꯨ ꯌꯨꯝ ꯃꯌꯥꯝ ꯇꯥꯕꯁꯦ, ꯃꯁꯤꯒꯤ ꯌꯨꯝ ꯃꯌꯥꯝꯁꯤꯒꯤꯗ ꯁ꯭ꯋꯥꯏꯗꯒꯤ ꯁꯤꯅ ꯅꯣꯡꯄꯣꯛ ꯃꯥꯏꯀꯩꯅꯤ. ꯁꯤꯅ ꯅꯣꯡꯆꯨꯞꯅꯤ. ꯁꯣꯝ ꯅꯥꯀꯟ ꯊꯪꯉꯤꯁꯤꯅ ꯃꯈꯥꯅꯤ, ꯁꯤꯅ ꯑꯋꯥꯡꯅꯤ. ꯑꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯤꯕ ꯃꯦꯞꯁꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯁꯤꯅ ꯅꯣꯡꯆꯨꯞ ꯑꯣꯏꯔꯗꯣꯏꯅꯤ, ꯁꯤꯅ ꯑꯋꯥꯡ ꯑꯣꯏꯔꯗꯣꯏꯅꯤ. ꯁꯤꯅ ꯑꯋꯥꯡꯅꯤ. ꯅꯣꯔꯠ, ꯁꯥꯎꯠ, ꯏꯁ, ꯋꯦꯁ. ꯃꯁꯤꯒꯤ ꯃꯔꯛꯁꯤꯗ ꯂꯩꯔꯛ ꯃꯆꯥ ꯃꯌꯥꯝ ꯂꯩꯖꯕ ꯌꯥꯏ. ꯌꯨꯝꯗꯒꯤ ꯐꯥꯎꯗꯣꯛꯅꯗꯕ. ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯄꯨꯡ ꯑꯣꯏꯕ ꯂꯝꯕꯤ ꯑꯃꯅꯗꯤ ꯀꯣꯂꯨꯞꯇꯨꯃ ꯁꯣꯏꯗꯅ ꯀꯣꯏꯁꯟꯒꯅꯤ. ꯈꯖꯤꯛꯇꯪ ꯆꯥꯎꯕ ꯂꯝꯕꯤ. ꯃꯁꯤꯒꯤ ꯁꯣꯝ ꯅꯥꯀꯟꯗ ꯈ꯭ꯋꯥꯏꯗꯒꯤ ꯃꯇꯥꯏ ꯊꯪꯕꯁꯤꯗ ꯂꯩꯔꯤꯕ ꯌꯨꯝꯂꯦꯡ ꯍꯥꯏꯇꯥꯔꯦ. ꯃꯁꯤꯒꯤ ꯂꯝꯕꯤꯁꯤꯒꯤ ꯌꯨꯝ ꯃꯌꯥꯝꯁꯦ, ꯃꯁꯤꯒꯤ ꯌꯨꯝꯂꯦꯡꯁꯤ ꯂꯥꯏꯔꯝꯅꯦ. ꯑꯗꯨꯒ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯁꯣꯝ ꯅꯥꯀꯟꯗ ꯂꯩꯔꯤꯕ ꯑꯁꯤ ꯃꯌꯥꯝꯁꯤꯅ ꯇꯤꯜꯂꯝꯅꯦ. ꯂꯥꯏꯔꯝꯁꯤꯡꯒꯤ ꯃꯅꯨꯡꯗ ꯈ꯭ꯋꯥꯏꯗꯒꯤ ꯀꯥꯆꯤꯟ ꯊꯪꯅ ꯂꯩꯔꯤꯕꯁꯦ, ꯑꯁꯤꯅ ꯈ꯭ꯋꯥꯏꯗꯒꯤ ꯍꯦꯟꯅ ꯑꯃꯨꯛ ꯂꯨꯏꯌꯦ. ꯃꯁꯤꯒꯤ ꯀꯣꯂꯨꯞꯁꯤꯒꯤ ꯀꯔꯤꯅꯣ ꯍꯥꯏꯕ ꯃꯇꯝꯗ
संथों माइकईद ओइरक्कदोइने करिगिनो हायरबदि मसोम नाकंदगी थौरम तौब मतमदा तिन्मु लाइमु तानब मतमदा मखारोमदा ताले खारम यौना ताले सोम नाकंद सुम होइजरक्कदोइनि कदाइदा पनगनी असिदै हिर पलक्कदोइनि मसिदा पलक्कदोइनि नोंपोक जो कदाइदा होइदे नोंसुक रोमदा होइदनी दुना सिदै हिर पलक्कदोइनि मरबदुना मसिगी सिगी पोर्शन से मसिना ख्वाइदगी हेन मरु ओइ सिना मसिदी नुंगाइरगदी निंगाइबा ngamdangei nungaye matu sonba khara ano tawba oiragadi mahak huai maramdi kaidobagi noide masidi mithui mihenbagi leifamne maramduna hairiba swaida leibada karisu kaide asigi asi kolupsigi oina lairamdi ma oye lairiba mayam jiju lairamne siju ado khwaidigi athoiba mapung oiba lairam haidi asi fataba hoijale makhagi maikaida lakani nongpoktagi nongchupta hoidare sida lakani maram sidi matik mayai leiba mina lairagadi yamna nungaiba miyamna ikai khumnafam yengnafam oiba pot oye karigu matamda aikoina lai haibidi kanano haina aikoina khanna matamda miyaptagi athoibabu lai kowe thudok hendok matik mayai leiba aduna masidi thudok hendok migi matik mayai leifambu lairam haiba masina taba som nakanda leirakpada masida thoiba sumaina tawradana asida thokpusu yawe karino asina mini yengsanba tin naibidi mine tinmu fattabana yengsanba natagana tin yetnaba tinmu fattabana yengba tinmu sathokpa oiba yawe asida aduna masongi khwaidagi se masida masiju tin yetnaba thokali asida su layetnaba thokali haibane sina tilam lairam asima oire asina tabada koina sigi sina ama oire hairaga aikoigi oire hairak kada aikoigi lambida mode sumaina lakpa lambi lakpa se lambi lakpa sina thiengba mafam haiba sidi swaida thosuai swaida thosue lambi ji sondai nongpoktagi nongchupta lakni haiba leite sondagi lasu yai karigumba hingol aduda lambi da thiengaba hingol asigi mafam amade hekta mayai da khangde matai da khangde madu thengakpa matamda madu boi koina ari kauge da tilam taba haiba masigi tilam sina kaino mityeng tilam kawe mitna yengbada sida chatkadoriba mi mayam jina yengakpada uba sina mi yengbam oibabu tilam taba hainu khangai aduda
इपा इपुन हायरमी तिलमदी थैबलुए लाइरम नबु थैब खर लाए मरम दे लाइदे हाइजरग याय मीदे हाइजर यादेने बरे मरांग तौइने अदु ओरसु हने येलग लैने मीने चटकदबा सुना कंदा चप चाना तारद मी हिंगोल सिदा गंग लाम थेंजनदना ताबा लंबी से मसे कोई तिलम तारे मसे होंदोक पियोदे यारोयेबा खजितंग थैजलु यारोय खजितंग थैदो यारोय कोई दि सिदे सिदा फंगबनी असिदा इंची अमा वाली इंची अमगी लम अइगी मांगे हाइदना येत ताइबंगने अदुना थैदोक थैजिन यादे मियामना थैदोक थैजिन यारोयदबनिना करी तारे मफम मसिदा लैरिबा तिलम थोइबा मसी कोलुप्तुगी ओइबा लाइरमदा लैरिबा तिलमदुगी नते हिंगोल अमा खक्किने स्वाइदो ओरसु याय स्वाइदो ओरसु याय स्वाइदो ओरसु याय लंबी दुना मी मयाम चटपुगी लंबी दुना थेंगबा मफमदो अदुना मफम अदुदा मी येंगबम ओइबुदा मीने येंगबदा नुंगाइतबा अमा थिचले मी येंगबम मपादो मपादुदा अमांगसंग साजनबा मई लामरो मई लाक्तदी यारोय अदुनाने मई लाक्तदी नेट मई लाक्तदी यादेने वाईफाई नतब डेटा से एंगिसु यादे साइदि यादे कइगु कदाई मतंग अदुना कोइगी हिंखोल सिगी मिद्येंगबम ओरिबा मफमदुदा लंबीने थेंगिबा मफमदुदा कनागुमना हिंसाबगी पिक्चर अमा हपचलगा एने हे येंगबदा तौबा यावे कनागुंबा अमना मफमदुदा अखोइगी लाइसंग अमा साबा यावे कनागुंबा मना मफमदुगी मनाक्तुदु नकना कोइगी अमांगसंग साबा यावे कोइगी वासुम अचौबा अमा लाइसंग सारे हेक येंगबदा मियेंगबमदुदा लाइसंगदुदा थैदोकपनी लाइसंगदुदा येंग मतमना हाइदि कोइना युमदा कोइगी मांगोलदा करिदा मी चंगफमदा मिंगसेन थेट कुमजाने अदुगुंबगी मसक अमखक लइए अदु मसे सोम नाकंदा लैरी खिददा तौनी हाब लैते हिंगोल अमदनी मफम अमदा हेक्ता याय चुना समना हारबदा लंबीना थेंगबा वाइबा हिंगोल दो मधुबु तिलम ताबा हाइदना लंबी की तिलम ताबा करिगुम मतमदा तिलम ताबसे लंबी नदी थेंग नतब मिजेंग तिलम ताबा हाइबम सुलैये बसिगी सिना अमुक कमाइन तौगे हाइ मतमदा लंबी दी असिदा लाप नतब चुमद्रिंग चुमना दुम चलो आइदी यादबनीना
सुमाइना लाखदना सुमाइना चलेना खलसी लंबी से सुमाइना चटपा सुमाइना चले लंबी चटपसीदा लंबी सिना थेंगिबा मफम सिदी तिलमदी तारे स्वाइसिदी थेंगदीनी स्वाइगी थेंगदब मफम जिजु असी यौरक्त्रिबा स्वाइदा लैरिबा मीगी मियेंभमदे स्वाइदा लैरिबा युमजिदा ताये लंबी न थेंगद्रबसु मिट येंगना सिदगी लाकपदो लैरक्प मतमदा सिदगी लाकपदुना मसिदा अखोइना मिट येंगदुना थेंगब तारगदि मदुबु मिट येंग तिलम ताबा कौवा मसिना लंबी न वाइबगी तिलम ताबा सिना मिट न येंगबदा थेंगबदि नतबा अदुना मसिदसु होजकी मसिदा पांथोखिबा अखोइना लाइसंग साबा लाइसंग फजबा में साबा खंगदे अमांगसंग साबा खंगदे सिंगसाबै फोटो थेटप खंगदे नत्रगना करिनो अमा हेक गेंग मतमदा कना सिंगसाबै फोटो थेटप नुंगाइतेदा हायदना करिगुम फजबा पिक्चर अमा थेला काना मिट की मिठै नफम ओइबा तौबदो बदुमाइना तौनबा याय असिनतबा अतोपा सिना कोलुकिनी नतबा हिंगोल अमा खतंगी ओइरदी हिंगोल अमा खतंगी अमु ओइरक मतमदा मसी हिंगोल अमा खतंगी हायना लौबिरो मों खतंग सोललो mút nội masi singgula mani haina lobiro aduga sidai khoina nongpok sigi mayai sida lambi ji nongpok sigi mayai sida khoi leire asigi mayai sida leira kanda masigi mai ji nongpolom do ole nongpolom do olak tana leire haira kan sida sona kan gi yet thangba se sigi yet thangba mai kai sina karino lairam ni याद रहना सिना लाइरम ओइरिनी स्वाइसिना सोनाकन थांगवा सिगिसे मयाइनी हाइन लौरो सोनाकन थांगजे सोनाकजिना तिलम ओइरकदोइनी अदुदा मसिगी लाइरम जिगी सिंगोल सिगी अकोइबसे si khong chelam ba yawi ko iram khonglam baning mamang makha awang chelam ba yawi natraga na chelam da bu yawi marakta dum taba nala macha ma iram macha ma phatpadu nataba khong wena chenba macha khada chaurap ni chenba adu chenba matamda koina yumdu sarakpadadi साइड खोलम अचौब लेरेन खलसी युमदु सारक मतमददी अखोइना हारिब खोलमदो मधु सोकना साब तारेने स्वाइसे खोलमदो
खरा मेनबा तारे युम नत्रदे हुजिक्ति मफमदो पिकनबनिना हिंगोल पिकनबनिना पुलप थमगा मसांगदुमा थममगा युम साबा यादबनिना खरा फुनबा तारे फुनबा तारगदी लाइरमगी लेरिबा लाइगी मरमगी खोंगलमदो फुल्ले अदुना मफमदुदा लाइरम सोए फुनदबदी यारोइदोइनी अदुना लाइरमदी थैबे याये इपाय पुन हायरमदा अदु इतारदी मधु साननबगी धमकता अखंगहि अमाइबसिंग तानरे हायरगा मफम मधु फुनगे फुल्लगा युम साजगे स्वाइदगी सोम नाकन थैदोकजगे स्वाइद चेलंब खोंगदो मधु स्वाइद हिंगोल लेबनिना स्वाइ वाइदा खरा सांगदोगा सो नाकनदा लाक्सगे हाइबना चिंबसे थैदोक थैजिन याये कनाना थैदोक पिगदबा अइने त पामगा थैदोक बनते अइना पामबदुगी मतुंगिना अमाइबना खोयुम लैताइनरा कांदा लाइसिंगदुदा हाइनजरे हायरा कांदा माना सो नाकना चटपिरो हाइदना अदुना मधुगी चटपसे मधुगी चथोक चसिन तौ यानी मधुगी तौबसिबु लाइरमनी अदो लोई फुन तारे मचेत फुटबंतब लोइना स्वाइदा पुखरी अचौबमा लैरे हैना खलसी स्वाइदा पुखरी अचौबम लैरे स्वाइदा लम हांगबम लैरे मसी पुखरी जी मेलगा साबा तारे अदु वरी पाइपुन हैनमदा पुखरी दी अमुक्ता पुलप मेनबा तौहैदिए है मचेत बेलो गायना सिगी तोगान बा अकुपा मयाबा लैरे परमदुना हिंगोल से हिंगोल अमता फत्तबदी लैते मदुबु अइगा चाननबा अइ लैगदौरिबा अइगा चाननबा मवोंग सेमबदी अइगी इथौने परमदुना अखंगबा अमाइबा हिंगोलगी परमदा खंगबा मी अमगा येंगमिनरकांदा अइना फंगिबा इपाय पुना पिरंबा नत्रगना अइगी लैरिबा हिंगोलदो मदुदा करमना अइ लैगदगे हाइबसे मदु अइना थीबा ताबनी मसी नतबा अतोपा लाइरम अमना कमायना तौबगे खोइदी थाइना अंगनबा मतमददी मंगनाइ थनाइदमदे मंगफम हाइबमा सिबम हाइबमा पोलोइभम हाइबमा तोंगाना लैरमदे मदुबु लैरबनिना पोलोइभम से मसीगा मायोकनबा स्वाइदा पोलोइभम लैरेन खलजी मसीगा मायोकनबदा हेक लैबा हिंगोल से मसी कनागुंबना लौनदे मरमदि करिगिनो सीबा हाइबसिमक्तबो अखोइना तिन्मु लाइमु याउरिनी तिन्मु लाइमु याउरिबा मदुगा मायोकनबदा ओये हाइदना सिसु अदु फत्तबदगी मनुंगदा सिंगे अदुबो असिसु असिदा नतदि लैबा याद्रगदि सिदा लैबा खुदिं मी लोइ सिरद्रा हाइदि कैसु सिरोय सिसु अमुक थैबा ताये अमाइबा म तौरकांदा माना करमना मधु नत्रगदि स्वाइगी मफमसिदि कैदोबु ताय कनाम लैतब तारब्रा लंबीदी सिदा लैरे मायोकनबदि सिदा लैरे लंबी हेक टाइम लंबी के टाइम नबा हिंगोल दे होजी ममन याम वांगेना अदुसी सोना कदा मंग लैरे जना सी अइना
ꯂꯧꯗꯕ ꯇꯥꯔꯒꯗꯤ ꯑꯩꯉꯣꯟꯗꯗꯤ ꯄꯩꯁꯥꯁꯦ ꯑꯉꯛꯄꯗ ꯃꯥꯡꯉꯦꯕ ꯑꯗꯨꯅ ꯃꯁꯤꯗ ꯂꯩꯕ ꯃꯇꯝꯗ ꯀꯃꯥꯏꯅ ꯇꯧꯗꯅ ꯊꯩꯒꯗꯒꯦ ꯍꯥꯏꯕꯗꯨꯗꯤ ꯑꯈꯪ ꯑꯍꯩ ꯇꯥꯟꯅꯕꯤꯌꯨ ꯑꯃꯥꯏꯕꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯒ ꯑꯗꯨꯝ ꯌꯥꯅꯤꯕ ꯀꯔꯤꯅꯣꯗꯨꯒ ꯇꯤꯂꯝ ꯂꯥꯏꯔꯝ ꯇꯥꯕꯗꯤ ꯑꯁꯤꯁꯨ ꯊꯣꯛꯑꯦ ꯃꯔꯝ ꯑꯗꯨꯅ ꯃꯪꯒ ꯍꯦꯛ ꯃꯥꯌꯣꯛꯅꯕꯁꯦ ꯁꯤꯅ ꯃꯑꯣꯡ ꯀꯌꯥꯗ ꯇꯤꯂꯝ ꯂꯥꯏꯔꯝ ꯇꯥꯏꯌꯦ ꯇꯤꯂꯝ ꯂꯥꯏꯔꯝ ꯇꯥꯏꯔꯕꯗꯤ ꯇꯥꯏꯕꯪ ꯑꯩꯈꯣꯏꯗꯤ ꯇꯤꯂꯝ ꯂꯥꯏꯔꯝ ꯇꯥꯔꯕꯗꯤ ꯇꯥꯏꯕꯪ ꯑꯩꯈꯣꯏꯗꯤ ꯀꯔꯝꯅ ꯇꯧꯔꯦ ꯍꯥꯏꯕ ꯃꯇꯝꯗ ꯆꯥꯍꯩꯗꯕ ꯆꯥꯏ ꯊꯛꯍꯩꯗꯕ ꯊꯛꯏ ꯆꯃꯥꯡ ꯆꯥꯏ ꯐꯤꯃꯥꯡ ꯁꯦꯠꯂꯤ ꯑꯗꯨꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯇꯧꯍꯩꯗꯕ ꯀꯌꯥ ꯇꯧꯋꯦ ꯃꯔꯝꯗꯨꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯍꯦꯛꯇ ꯄꯔꯝ ꯈꯔ ꯈꯪꯉꯤ ꯍꯥꯏꯔꯗꯅ ꯈꯨꯌꯨꯝ ꯂꯩ ꯇꯥꯏꯅꯕꯗꯤ ꯏꯃꯨ ꯂꯥꯏꯃꯨ ꯍꯦꯛꯇꯃꯛ ꯇꯥꯏꯅꯕꯗꯤ ꯏꯇꯤꯛ ꯑꯣꯏꯗꯦ ꯀꯔꯝꯅ ꯇꯥꯏꯅꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯔꯗꯤ ꯈꯨꯃꯨꯛ ꯄꯟꯊꯧꯅ ꯇꯥꯏꯅꯩꯌꯦ ꯈꯨꯃꯨꯛ ꯄꯟꯊꯧꯗꯤ ꯀꯅꯥꯅꯣ ꯍꯥꯏꯕ ꯃꯇꯝꯗ ꯊꯧꯔꯝ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛꯁꯦ ꯃꯥꯏꯆꯧꯁꯤꯡꯅ ꯇꯧꯕꯤꯕꯅꯦ ꯃꯥꯏꯆꯧꯗꯤ ꯇꯥꯏꯕꯪ ꯑꯣꯏꯔꯕꯁꯨ ꯃꯈꯣꯏꯗꯤ ꯂꯥꯏꯒꯨꯝꯕꯅꯦ ꯂꯥꯏꯄꯣꯛꯅꯦ ꯃꯥꯏꯆꯧꯅ ꯈꯨꯃꯨꯛ ꯑꯣꯏꯕ ꯌꯥꯏ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒꯅ ꯑꯩꯒꯤ ꯁꯤꯟꯇꯥꯛ ꯄꯟꯊꯧꯅ ꯈꯨꯃꯨꯛ ꯑꯣꯏꯕ ꯌꯥꯏ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒꯅ ꯑꯩꯒ ꯁꯥꯒꯣꯟꯅꯖꯗꯅ ꯂꯩꯔꯤꯕ ꯑꯩꯅ ꯃꯍꯥꯛꯅ ꯃꯔꯣꯏꯖꯔꯦ ꯍꯥꯏꯗꯅ ꯑꯩꯅ ꯅꯤꯡꯗꯅ ꯂꯩꯖꯕ ꯂꯥꯏ ꯑꯗꯨꯅ ꯈꯨꯃꯨꯛ ꯑꯣꯏꯕ ꯌꯥꯏ ꯑꯩꯗꯤ ꯃꯥꯒꯤ ꯇꯨꯡꯏꯟꯖꯕꯅꯤ ꯑꯗꯨꯅ ꯅꯄꯥꯔꯤ ꯑꯩꯒꯤ ꯁꯃꯨꯡ ꯃꯥꯡꯗ ꯄꯟꯊꯧ ꯏꯄꯥꯅ ꯁꯤꯟꯊꯥ ꯈꯨꯔꯨꯝ ꯂꯥꯡꯕꯤꯌꯨ ꯆꯤꯡꯉꯨ ꯂꯩꯇꯥꯏꯅꯕꯤꯌꯨ ꯈꯨꯌꯨꯝ ꯉꯝꯗꯥꯏꯅꯕꯤꯌꯨ ꯌꯋꯥ ꯋꯥꯔꯤ ꯁꯥꯅ ꯄꯥꯎꯊꯦꯝꯃꯛꯄ ꯃꯇꯝꯗ ꯄꯟꯊꯧ ꯏꯄꯥꯅ ꯈꯨꯌꯨꯝ ꯁꯤꯟꯊꯥ ꯄꯥꯡꯕꯤꯌꯣ ꯍꯥꯏꯗꯅ ꯑꯗꯨꯒ ꯅꯄꯥꯔꯤ ꯑꯣꯏꯕ ꯑꯩꯅ ꯄꯟꯊꯧ ꯏꯄꯥꯒꯤ ꯐꯤꯖꯤ ꯐꯤꯅꯥ ꯄꯥꯏꯅ ꯇꯨꯡꯏꯟꯖꯔꯒ ꯀꯩꯅꯣꯒꯤ ꯄꯟꯊꯧ ꯏꯄꯥꯒꯤ ꯇꯨꯡ ꯏꯜꯂꯒ ꯊꯧꯔꯝ ꯄꯥꯡꯕ ꯉꯝꯅꯕ ꯍꯣꯠꯅꯖꯒꯦ ꯍꯥꯏꯔꯗꯅ ꯈꯨꯔꯨꯝꯅꯔꯀꯥꯟꯗ ꯏꯄꯥꯗꯨꯅ ꯇꯧꯍꯟꯕꯅꯦ ꯏꯄꯥꯗꯨꯅ ꯇꯧꯔꯀꯥꯟꯗ ꯂꯥꯏꯅ ꯂꯥꯏꯕꯨ ꯇꯥꯟꯕꯅꯦ ꯇꯤꯟꯅ ꯇꯤꯟꯕꯨ ꯇꯥꯟꯕꯅꯦ ꯑꯗꯨꯕꯨ ꯇꯤꯟꯗꯁꯨ ꯑꯊꯣꯏꯕ ꯑꯣꯏꯕ ꯇꯥꯏ ꯇꯥꯟꯕ ꯇꯥꯔꯒꯗꯤ ꯃꯉꯣꯟꯗ ꯃꯥꯕꯨ ꯉꯝꯕ ꯇꯥꯏꯅꯦ ꯂꯥꯏꯁꯨ ꯑꯊꯣꯏꯕ ꯑꯣꯏꯕ ꯇꯥꯏꯅꯦ ꯑꯗꯨꯅ ꯀꯃꯥꯏꯅ ꯇꯧꯗꯅ ꯇꯥꯟꯒꯅꯤ ꯀꯅꯥꯅ ꯇꯤꯟꯃꯨ ꯂꯥꯏꯃꯨ ꯀꯜꯂꯦ ꯍꯥꯏꯔꯀꯥꯟꯗ ꯀꯅꯥꯅ ꯀꯔꯝꯕꯅ ꯈꯨꯃꯨꯛ ꯑꯣꯏꯔꯒ ꯇꯥꯜꯍꯟꯒꯅꯤ ꯀꯔꯝꯕꯅ ꯇꯧꯅꯤ ꯍꯥꯏꯕꯗꯨꯗꯤ ꯑꯃꯥꯏꯕꯒꯤ ꯋꯥꯅꯤ ꯃꯗꯨ ꯑꯃꯥꯏꯕꯁꯤꯡꯇꯅ ꯈꯪꯉꯤ ꯃꯔꯝ ꯑꯗꯨꯅ ꯏꯍꯥꯟ ꯍꯥꯟꯕꯗ ꯄꯔꯤꯡꯒ ꯀꯔꯤꯝꯇ ꯇꯤꯡꯗ꯭ꯔꯤꯉꯩꯒꯤ ꯃꯃꯥꯡꯗ ꯌꯨꯝꯒ ꯀꯔꯤꯝꯇ ꯁꯥꯗ꯭ꯔꯤꯉꯩ ꯃꯃꯥꯡꯗ ꯍꯤꯡꯒꯣꯜꯗꯣ ꯍꯥꯟꯅ ꯃꯨꯟꯅ ꯈꯪꯗꯣꯛꯄ ꯃꯊꯧ ꯇꯥꯏ ꯍꯤꯡꯒꯣꯜ ꯑꯗꯨ ꯀꯔꯝꯕ ꯀꯣꯂꯨꯞꯀꯤ ꯀꯔꯝꯕ ꯂꯝꯕꯤꯒꯤ ꯀꯗꯥꯋꯥꯏꯗ ꯂꯩꯕꯅꯣ ꯍꯤꯡꯒꯣꯜ ꯑꯗꯨ ꯃꯄꯨꯝ ꯑꯣꯏꯅ ꯌꯦꯡꯉꯛꯄꯗ ꯃꯃꯥꯡꯅ ꯋꯥꯡꯉꯒ ꯃꯅꯤꯡꯅ ꯅꯦꯝꯕ꯭ꯔꯥ ꯃꯅꯤꯡꯅ ꯋꯥꯡꯉꯒ ꯃꯃꯥꯡꯅ ꯅꯦꯝꯕ꯭ꯔꯥ ꯃꯁꯤꯗ ꯃꯃꯥꯡꯅ ꯋꯥꯡꯉꯒ ꯃꯅꯤꯡꯅ ꯅꯦꯝꯃꯗꯤ ꯂꯟ ꯆꯪꯕ ꯍꯤꯡꯒꯣꯜꯅꯤ ꯍꯥꯏꯅꯩ ꯆꯞ ꯃꯥꯟꯅꯅ ꯌꯨꯝꯗꯨꯗꯤ ꯀꯥꯇꯨꯞ ꯅꯥꯏꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯁꯔꯦꯡ ꯃꯇꯨꯞ ꯑꯣꯏꯕꯒꯤ ꯃꯑꯣꯡꯗ ꯁꯥꯔꯒꯗꯤ ꯌꯣꯟꯕ ꯅꯠꯇꯕꯅꯤꯅ ꯂꯩꯕ ꯅꯠꯇꯕꯅꯤꯅ ꯏꯔꯝꯈꯣꯡ
ꯈꯣꯡꯂꯝꯗꯤ ꯀꯩꯗꯧꯕ ꯃꯇꯝꯗ ꯃꯃꯥꯡꯅ ꯐꯥꯛꯄ ꯃꯅꯤꯡꯅ ꯁꯨꯞꯄꯁꯨ ꯌꯥꯎꯏ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒꯅ ꯃꯅꯤꯡꯅ ꯏꯄꯥꯛ ꯄꯥꯛꯄ ꯃꯃꯥꯡꯅ ꯏꯁꯨꯞ ꯁꯨꯞꯄ ꯑꯗꯨꯅ ꯑꯁꯤꯒꯨꯝꯕ ꯃꯑꯣꯡ ꯀꯌꯥꯁꯦ ꯌꯦꯡꯉꯛꯀꯥꯟꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯍꯤꯡꯒꯣꯜꯗꯨ ꯑꯩꯒꯤ ꯁꯨꯞꯇꯅ ꯂꯩꯔꯝꯃꯕꯗꯨ ꯁꯨꯞꯀꯅꯨ ꯌꯥꯔꯣꯏꯕ ꯆꯨꯝꯅ ꯇꯤꯡꯉꯝꯗꯗꯅ ꯄꯩꯔꯒ ꯂꯩꯔꯝꯃꯦ ꯄꯩꯔꯝꯒꯅꯨ ꯌꯥꯔꯣꯏꯕ ꯑꯩꯒꯤ ꯂꯥꯏꯕꯛꯇ ꯃꯗꯨꯗ ꯍꯤꯡꯒꯣꯜ ꯂꯧꯋꯣ ꯍꯥꯏꯗꯅ ꯇꯝꯃꯝꯃꯦ ꯍꯥꯏꯅ ꯈꯜꯂꯣ ꯅꯠꯇ꯭ꯔ ꯑꯩꯒꯤ ꯁꯔꯨꯛꯇꯣ ꯑꯗꯨ ꯇꯝꯃꯦꯅ ꯈꯜꯂꯗꯤ ꯑꯗꯨꯗ ꯑꯩ ꯀꯃꯥꯏꯅ ꯂꯩꯒꯗꯒꯦ ꯍꯥꯏꯕꯗꯣ ꯈꯟꯕ ꯇꯥꯕꯅꯦ ꯑꯗꯨꯅ ꯑꯩꯅ ꯉꯁꯥꯏ ꯈꯛꯇ ꯅꯤꯡꯁꯤꯡꯖꯕ ꯍꯤꯡꯒꯣꯜ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛꯁꯦ ꯏꯃꯥꯒꯤ ꯇꯝꯄꯥꯛꯅꯦ ꯏꯃꯥꯒꯤ ꯇꯝꯄꯥꯛꯇ ꯐꯠꯇꯕ ꯃꯐꯝ ꯑꯃ ꯐꯥꯎꯕ ꯂꯩꯇꯦ ꯈꯟꯒꯗꯕꯗꯤ ꯀꯔꯤꯅೋ ꯍꯥꯏꯕ ꯃꯇꯝꯗ ꯑꯐ ꯐꯠꯇ ꯅꯠꯇꯦ ꯆꯥꯅꯕ ꯆꯥꯅꯗꯕ ꯈꯟꯕꯤꯌꯨ ꯑꯩꯅ ꯂꯩꯕꯗ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯒꯗꯕ ꯑꯩꯅ ꯆꯥꯅꯕꯗ ꯅꯨꯡꯉाꯏꯒꯗꯕ ꯍꯨꯃꯥꯡ ꯁꯧꯒꯟꯕ ꯃꯤꯗꯤ ꯈꯔ ꯏꯪꯂꯞ ꯇꯧꯕ ꯃꯐꯝꯗ ꯂꯩꯔꯒ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯔꯦꯅꯤ ꯑꯏꯪꯕ ꯈꯥꯡꯕ ꯍꯩꯇꯕ ꯃꯤꯗꯤ ꯈꯔ ꯍꯨꯃꯥꯡ ꯁꯧꯕ ꯃꯐꯝꯗ ꯂꯩꯔꯒ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯔꯤꯅꯤ ꯑꯗꯨꯅ ꯍꯨꯃꯥꯡ ꯁꯧꯕ ꯈꯥꯡꯕ ꯍꯩꯇꯕ ꯃꯤ ꯑꯗꯨꯅ ꯅꯨꯡꯁꯥ ꯊꯣꯛꯇꯅ ꯍꯨꯃꯥꯡ ꯁꯧꯕ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯕꯨ ꯐꯠꯇꯦ ꯍꯥꯏꯅ ꯃꯁꯤꯗꯤ ꯐꯠꯇꯕ ꯃꯐꯝꯅꯦ ꯍꯥꯏꯅ ꯍꯥꯏꯕ ꯇꯥꯔꯒꯗꯤ ꯑꯏꯪꯕꯗꯨꯒꯤꯗꯤ ꯑꯐꯕ ꯑꯣꯏꯌꯦꯕ ꯑꯗꯨꯅ ꯑꯐꯕ ꯃꯐꯝ ꯍꯥꯏꯕ ꯂꯩꯇꯦ ꯐꯠꯇꯕ ꯃꯐꯝ ꯍꯥꯏꯕ ꯑꯃ ꯂꯩꯇꯦ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯍꯤꯡꯈꯣꯜꯁꯤꯗ ꯆꯦꯛꯁꯤꯟꯕꯤꯒꯗꯕꯗꯤ ꯈ꯭ꯋꯥꯏꯗꯒꯤ ꯀꯥꯆꯤꯟꯗ ꯁꯣꯝ ꯅꯥꯀꯟꯗ ꯊꯣꯛꯄꯁꯤꯡꯁꯦ ꯃꯁꯤ ꯆꯦꯛꯁꯤꯟꯕꯒꯤ ꯃꯊꯧ ꯇꯥꯏ ꯆꯦꯛꯁꯤꯟꯕ ꯍꯥꯏꯗꯤ ꯐꯠꯇ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯕ ꯅꯠꯇꯦ ꯂꯣꯏꯅꯃꯛ ꯐꯔꯤꯅꯤ ꯈ꯭ꯋꯥꯏꯗꯒꯤ ꯍꯦꯟꯅ ꯆꯦꯛꯁꯤꯟꯒꯗꯕꯅ ꯁꯤꯅꯤ ꯃꯁꯤꯗ ꯂꯩꯕꯁꯦ ꯁꯝꯅ ꯍꯥꯏꯔꯕꯗ ꯃꯈꯥꯔꯣꯝꯗ ꯂꯝꯕꯤ ꯆꯠꯄ ꯑꯋꯥꯡꯂꯣꯝꯗ ꯌꯨꯝ ꯂꯩꯕꯁꯦ ꯃꯁꯤ ꯂꯩꯕ ꯍꯩꯔꯒꯗꯤ ꯌꯥꯝ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯕ ꯌꯥꯝ ꯐꯕ ꯍꯤꯡꯒꯣꯜ ꯑꯣꯏ ꯑꯗꯨꯅ ꯑꯗꯨ ꯈꯪꯅ ꯑꯃꯥꯏꯕꯁꯤꯡ ꯇꯥꯟꯅꯕ ꯅꯩꯅꯕꯒꯤ ꯃꯇꯧ ꯇꯥꯏ ꯍꯤꯡꯈꯣꯜ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯍꯤꯡꯀꯣꯟ ꯍꯥꯏꯕꯅꯦ ꯑꯩꯒꯤ ꯍꯤꯡꯅꯅꯕ ꯃꯐꯝꯗꯣ ꯀꯣꯟ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯃꯐꯝ ꯍꯤꯡꯅꯅꯕꯒꯤ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯂꯩꯔꯒꯅꯦ ꯑꯩꯒꯤ ꯃꯅꯥ ꯃꯁꯤꯡ ꯊꯥꯔꯗꯅ ꯌꯨꯝ ꯁꯥꯔꯗꯅ ꯃꯤ ꯑꯃꯅ ꯍꯤꯡꯖꯒꯗꯕ ꯃꯌꯨꯝ ꯃꯀꯩ ꯄꯥꯟꯗꯅ ꯃꯆꯥ ꯃꯁꯨ ꯄꯣꯛꯇꯅ ꯂꯩꯖꯒꯗꯕ ꯍꯤꯡꯒꯗꯕ ꯀꯣꯟ ꯍꯥꯏꯗꯤ ꯃꯐꯝꯗꯣ ꯑꯗꯨꯕꯨ ꯍꯤꯡꯀꯣꯟ ꯍꯥꯏꯕꯅꯤ ꯑꯗꯨꯅ ꯑꯩꯅ ꯍꯤꯡꯕꯗ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯒꯗꯕꯗꯨꯗꯤ ꯂꯥꯏꯅ ꯂꯥꯛꯑ ꯁꯦꯝꯕꯤꯔꯔꯣꯏꯌꯦ ꯑꯩꯅ ꯁꯦꯝꯕ ꯇꯥꯕꯅꯤ ꯄꯨꯈ꯭ꯔꯤ ꯂꯩꯇ꯭ꯔꯦ ꯑꯩꯅ ꯇꯧ ꯇꯥꯕꯅꯤ ꯑꯩꯅ ꯄꯨꯈ꯭ꯔꯤ ꯇꯧꯔꯨꯗ꯭ꯔꯒꯗꯤ ꯑꯩꯒꯤ ꯅꯨꯄꯤꯅ ꯑꯩꯅ ꯑꯊꯥꯞꯄꯗꯒꯤ ꯏꯁꯤꯡ ꯍꯣꯟꯕꯒꯤ ꯑꯋꯥꯕ ꯅꯪꯕ ꯇꯥꯕꯅꯤ ꯑꯊꯥꯞꯄꯗꯒꯤ ꯏꯁꯤꯡ ꯍꯣꯜꯂꯦ ꯋꯥꯏꯑꯦ ꯃꯁꯤ ꯍꯤꯡꯒꯣꯜꯁꯦ ꯐꯠꯇ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯕ ꯌꯥꯔꯣꯏꯑꯕ ꯑꯗꯨ ꯑꯣꯏꯔꯗꯤ ꯅꯪ ꯍꯤꯡꯒꯣꯜꯗꯨꯗ ꯄꯨꯈ꯭ꯔꯤ ꯇꯧꯔꯣꯗꯅ ꯍꯥꯏ ꯃꯤꯒꯤ ꯌꯨꯝꯗꯗꯤ ꯍꯥꯎꯔꯕ ꯍꯩ ꯄꯥꯝꯕꯤ ꯌꯥꯝ ꯄꯥꯜꯂꯤ ꯑꯩꯒꯤꯗꯤ ꯑꯝꯇ ꯄꯥꯟꯗꯦꯅꯦ ꯍꯥꯏꯅ ꯍꯥꯏ ꯑꯩ ꯍꯤꯡꯒꯣꯜꯁꯦ ꯐꯠꯇꯦ ꯍꯥꯏ ꯌꯥꯔꯣꯏꯕ ꯑꯩꯅ ꯆꯍꯤ ꯆꯨꯞꯄ ꯂꯦꯞꯇꯅ ꯍꯩꯅꯧ ꯆꯥꯒꯦ ꯍꯥꯏ ꯇꯥꯔꯗꯤ ꯑꯩꯒꯤ ꯍꯤꯡꯒꯣꯜꯗ ꯍꯩꯅꯧ ꯄꯥꯝꯕꯤ ꯊꯥꯕ ꯇꯥꯏꯌꯦꯕ ꯑꯩꯒꯤ ꯍꯤꯡꯒꯣꯜꯁꯦ ꯄꯥꯊꯤ ꯀꯨꯝꯊꯤ ꯑꯣꯏꯔꯗꯅ ꯂꯩꯔꯦ ꯃꯁꯦ ꯐꯠꯇ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯅ ꯍꯥꯏꯔꯗꯤ ꯂꯩꯄꯥꯛ ꯍꯥꯞ ꯇꯥꯔꯦꯅꯤ ꯋꯥꯡꯃꯜꯂꯦ ꯍꯥꯏꯔꯒꯅ ꯇꯦꯝꯊꯣꯛ ꯇꯥꯔꯦꯅꯤ
ꯃꯊꯟꯗ ꯁꯨꯝ ꯑꯣꯏꯖꯧ ꯑꯣꯏꯗꯨꯗꯤ ꯌꯥꯔꯣꯏꯕ ꯃꯊꯟꯗ ꯁꯨꯝ ꯑꯩꯅ ꯄꯥꯝꯕ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛꯇꯣ ꯃꯊꯟꯗ ꯁꯠ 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 ꯑꯗꯨꯝ ꯃꯤꯇꯟꯒꯤ ꯃꯑꯣꯡꯗ ꯑꯣꯏꯖꯔꯝꯃꯣ ꯑꯣꯏꯔꯝꯕꯁꯤꯡꯗꯨꯅ ꯐꯕꯅꯤ ꯑꯣꯏꯔꯛꯇꯕꯗꯨꯅ ꯐꯠꯇꯕꯅꯤꯗꯤ ꯌꯥꯔꯣꯏꯕ ꯃꯔꯝꯗꯤ ꯇꯥꯏꯕꯪꯁꯤꯗꯤ ꯀꯩꯅꯣ ꯊꯕꯛꯅꯦ ꯑꯩꯅ ꯇꯧꯕꯅ ꯑꯩꯅ ꯐꯪꯉꯦ ꯃꯔꯝ ꯑꯗꯨꯅ ꯑꯩꯅ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯅ ꯀꯔꯝꯅ ꯂꯩꯒꯗꯒꯦ ꯀꯔꯝꯅ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯅ ꯂꯦꯟꯕ ꯌꯥꯒꯗꯒꯦ ꯍꯥꯏꯕꯅꯆꯤꯡꯕ ꯑꯁꯤꯒꯤ ꯃꯔꯝꯗ ꯑꯩꯅ ꯈꯟꯒꯗꯕꯅꯤ ꯑꯩꯅ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯅ ꯂꯩꯅꯕ ꯍꯣꯠꯅꯕꯗ ꯈ꯭ꯋꯥꯏꯗꯒꯤ ꯂꯨꯔꯤꯗꯤ ꯍꯧꯖꯤꯛꯀꯤ ꯄꯨꯟꯁꯤꯁꯤꯅꯦ ꯇꯥꯏꯕꯪ ꯑꯩꯈꯣꯏꯗꯤ ꯀꯩꯗꯧꯋꯤ ꯑꯩꯅꯁꯨ ꯑꯃꯨꯛ ꯍꯜꯂꯛꯄ ꯉꯝꯃꯔꯣꯏꯗꯕ ꯍꯧꯈꯤꯕꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯋꯥꯏ ꯑꯩꯒꯤ ꯍꯤꯡꯒꯣꯜꯁꯤ ꯃꯁꯣꯝ ꯅꯥꯀꯟꯗ ꯂꯩꯔꯝꯃꯗꯤꯀꯣ ꯑꯩꯒꯤ ꯍꯤꯡꯒꯣꯜꯁꯤ ꯃꯤꯒꯤ ꯃꯇꯨꯡꯗ ꯂꯩꯔꯝꯗ꯭ꯔꯕꯗꯤꯀോ ꯃꯤꯒꯤ ꯃꯇꯨꯡꯗ ꯂꯩꯇꯕ ꯀꯔꯝꯕ ꯍꯤꯡꯒꯣꯜ ꯂꯩꯔꯤꯒꯦꯅꯤ ꯂꯣꯏꯅꯃꯛ ꯃꯤꯒꯤ ꯃꯇꯨꯡꯗ ꯑꯇꯣꯞꯄ ꯌꯨꯝꯒꯤ ꯃꯅꯤꯡꯗ ꯂꯩꯕ ꯉꯥꯛꯇꯅꯤ ꯑꯔꯣꯏꯕꯗ ꯉꯁꯤꯒꯤ ꯑꯣꯏꯅ ꯑꯩꯅ ꯃꯤꯌꯥꯝꯗ ꯅꯣꯂꯨꯛꯅ ꯅꯤꯡꯁꯤꯡꯖꯅꯤꯡꯕꯗꯤ ꯀꯔꯤꯅꯣ ꯍꯥꯏꯕ ꯃꯇꯝꯗ ꯌꯨꯝ ꯁꯥꯗ꯭ꯔꯤꯉꯩꯒꯤ ꯃꯃꯥꯡꯗ ꯍꯤꯡꯒꯣꯜ ꯂꯦꯞꯄ ꯃꯊꯧ ꯇꯥꯏꯌꯦ ꯍꯤꯡꯒꯣꯜꯒꯤ ꯀꯣꯟꯊꯣꯡ ꯀꯔꯣꯝꯗ ꯄꯥꯟꯒꯅꯤ ꯂꯦꯞꯄ ꯃꯊꯧ ꯇꯥꯏꯌꯦ ꯀꯣꯟ ꯑꯗꯨꯒꯤ ꯊꯣꯛꯐꯝ ꯊꯣꯡꯗꯣ ꯃꯗꯨꯕꯨ ꯀꯣꯟꯊꯣꯡ ꯀꯧꯏ ꯑꯗꯨꯅ ꯀꯣꯟꯗꯤ ꯀꯔꯤꯅꯣ ꯍꯤꯡꯀꯣꯟꯗꯣ ꯍꯤꯡꯀꯣꯟꯗꯨꯗ ꯂꯩꯔꯤꯕ ꯃꯤꯌꯥꯝꯗꯨꯒꯤ ꯊꯣꯛꯐꯝꯗꯣ ꯃꯗꯨꯕꯨ ꯀꯣꯟꯊꯣꯡ ꯏꯄꯥ ꯏꯄꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ ꯆꯤꯡꯈꯩꯗꯤ ꯆꯪꯖꯠ ꯊꯣꯡꯅꯦ ꯆꯤꯡꯈꯩ ꯃꯥꯏꯀꯩꯗ ꯀꯣꯟꯊꯣꯡ ꯄꯥꯟꯅꯔꯝꯃꯦ ꯀꯧꯕ꯭ꯔꯨ ꯃꯥꯏꯀꯩꯗꯁꯨ ꯀꯧꯕ꯭ꯔꯨ ꯃꯥꯏꯀꯩ ꯆꯞ ꯆꯥꯅ ꯅꯠꯇꯦ ꯈꯖꯤꯛꯇꯪ ꯊꯩꯒꯠꯂꯒ ꯄꯥꯟꯅꯩꯌꯦ ꯅꯣꯡꯄꯣꯛ ꯃꯥꯏꯀꯩꯗꯒꯤ ꯀꯣꯟꯊꯣꯡ ꯄꯥꯟꯅꯩꯌꯦ ꯃꯈꯥꯒ ꯃꯅꯤꯡꯒꯗꯤ ꯀꯣꯟꯊꯣꯡ ꯄꯥꯟꯅꯗꯦ ꯑꯗꯨꯕꯨ ꯂꯝꯕꯤꯗꯨꯅ ꯌꯥꯔꯛꯇꯗꯅ ꯉꯁꯥꯏꯒꯤ ꯃꯈꯥꯔꯣꯝꯒꯤ ꯐꯔꯤꯅꯤ ꯍꯥꯏꯔꯤꯕꯁꯦ ꯑꯁꯤ ꯃꯈꯥꯔꯣꯝꯗ ꯂꯝꯕꯤ ꯂꯩꯔ ꯁꯣꯝ ꯅꯥꯀꯟꯗ ꯌꯨꯝ ꯂꯩꯔꯛꯀ ꯇꯧꯔꯛ ꯃꯇꯝꯗ ꯃꯈꯥꯔꯣꯝꯗ ꯂꯝꯕꯤ ꯂꯩꯔꯦꯅꯦ ꯄꯥꯟꯗꯕꯗꯤ ꯌꯥꯗ꯭ꯔꯦ ꯑꯗꯨ ꯀꯃꯥꯏ ꯄꯥꯟꯅꯤ ꯑꯗꯨ ꯑꯣꯏꯇꯥꯔꯗꯤ ꯃꯈꯥꯔꯣꯝꯗ ꯆꯪꯉꯛꯀꯗꯧꯔꯤꯗꯨ ꯂꯝꯕꯤꯗꯨꯗ ꯑꯩꯅ ꯃꯈꯥꯔꯣꯝ ꯇꯥꯍꯟꯗꯅꯕ ꯀꯃꯥꯏꯅ ꯊꯩꯒꯗꯒꯦ ꯍꯥꯏꯕꯗꯣ ꯀꯣꯟꯊꯣꯡ ꯐꯥꯠꯄ ꯑꯔꯨꯕꯅꯦ ꯑꯍꯣꯕ ꯑꯃ ꯂꯩꯔꯦꯅ ꯍꯦꯛꯇ ꯊꯣꯛꯄ ꯅꯠꯇꯦ ꯊꯛꯀꯤ ꯋꯥꯔꯤꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯃꯌꯥꯝ ꯂꯤꯅꯕ ꯋꯥꯔꯤꯗ ꯁꯦꯟꯖꯨ ꯅꯍꯥ ꯂꯥꯏꯔꯧꯔꯦꯝꯕꯤꯒꯤ ꯋꯥꯔꯤꯗ ꯁꯔꯣꯏ ꯉꯥꯔꯣꯏꯁꯤꯡꯅ ꯇꯥꯟꯕ ꯂꯥꯛꯄꯗ ꯀꯣꯟꯊꯣꯡ ꯂꯥꯟꯖꯟꯈ꯭ꯔꯗꯤ ꯀꯟꯕ ꯉꯝꯍꯧꯔꯔꯣꯏ ꯍꯥꯏꯗꯅ ꯁꯦꯟꯖꯨ ꯅꯍꯥꯗꯣ ꯂꯥꯏꯔꯧꯔꯦꯝꯕꯤꯒꯤ ꯀꯣꯟꯊꯣꯡꯗꯨꯗꯒꯤ ꯆꯤꯡꯊꯕꯒꯤ ꯋꯥꯔꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯇꯥꯏꯌꯦ ꯃꯗꯨꯗꯒꯤ ꯑꯃꯨꯛ ꯂꯥꯟꯈ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯔꯒꯁꯤꯅ ꯇꯥꯡꯀꯛꯇꯣ ꯑꯗꯨꯅ ꯀꯣꯟꯊꯣꯡꯗꯒꯤꯗꯤ ꯍꯤꯡꯒꯣꯜ ꯌꯧꯈ꯭ꯔꯦ ꯍꯤꯡꯒꯣꯜꯗꯗꯤ ꯁꯨꯃꯥꯡ ꯃꯇꯧꯕꯨꯡ ꯍꯤꯡꯒꯣꯜ ꯑꯗꯨꯕꯨ ꯄꯨꯕ ꯈꯣꯏꯌꯨꯝ ꯂꯥꯏ ꯑꯃ ꯂꯩꯈ꯭ꯔꯦꯅꯤ ꯃꯔꯝꯅ ꯀꯣꯟꯊꯣꯡ ꯄꯨꯕ ꯂꯥꯏ ꯇꯣꯉꯥꯜꯂꯦ ꯑꯗꯨꯅ ꯀꯣꯟꯊꯣꯡꯗꯒꯤ ꯑꯐꯕꯁꯨ ꯆꯪꯉꯛꯀꯗꯣꯏꯅꯤ ꯐꯠꯇꯕꯁꯨ ꯆꯪꯉꯛꯀꯗꯣꯏꯅꯤ ꯑꯐꯕꯁꯨ ꯊꯣꯛꯈꯤꯗꯣꯏꯅꯤ ꯐꯠꯇꯕꯁꯨ ꯊꯣꯛꯈꯤꯗꯣꯏꯅꯤ ꯆꯪꯊꯣꯛ ꯆꯪꯁꯤꯟ ꯊꯣꯡꯅꯦ ꯑꯗꯨ ꯈꯪꯅ ꯀꯣꯟꯊꯣꯡ ꯐꯥꯠꯀꯗꯕꯅꯦ ꯀꯣꯟꯊꯣꯡ ꯐꯥꯠꯄ ꯃꯇꯝꯗ ꯃꯁꯤ ꯑꯃꯨꯛ ꯇꯣꯉꯥꯟꯅ ꯀꯣꯟꯊꯣꯡ ꯀꯔꯝꯅ ꯐꯥꯠꯀꯗꯒꯦ ꯍꯥꯏꯕꯒꯤ ꯑꯃꯃꯨꯛ ꯅꯩꯅꯕ ꯑꯃ ꯃꯊꯧ ꯇꯥꯏ ꯃꯔꯝꯗꯤ ꯃꯥꯏꯀꯩꯗꯣ ꯍꯤꯡꯒꯣꯜꯗꯨꯒꯤ ꯃꯥꯏꯀꯩꯗꯣ ꯑꯗꯨꯕꯨ ꯄꯨꯕ
चिंगू पंथौ इपासिंग लइए माइकई मरी सुंदाइनि पानबु ngakpa मरमदुना हिंगोल लैरिबदुगी ममांगदा फाटके अवांगदा फाटके मखादा फाटके तंगाई फदना मनिंग लंबी चतारदी मनिंगदगी जु फालकप तारे इने फत्रे हारिबा मखा माइकई मनिंग माइकईदगी फाटब यादना फालकप मतमदे कमाइना फाटकदगे हाइदे माइकई दु पूरीबा मखारोमदगी फाटे यारक्त्रगना मखा माइकई कनाना पुगे हाइदु पूरगा मदुगी खोयुम लैताइनरगा मनिंग फाटे यात्रे मनिंगी कनाना पुबगी हाइदु माइकई बु ngaइबा लाइदो खोयुम लाइदो अदु ताइनरा कांदा कोंथोंदा लेफनगदबा येत ओदि लेफनगदबा लाइदो नखोइना ngakपियु को नखोइना सेनबियु को हाइदना मोइदे सिनारा कांदा कोंथों फानबने तरमदुना अहोब म लैरे स्वाइदा थोप नुंगाइरे ने हेता फाचनबा यादे मीदि कैसु ngamदेबा तम सोले खुयुम लाइना लोइन तौबिबने खुयुम लाइगे लैपाक ने लाइरे बागती मालेम जे मितई गी लैपाक सिकतद नतेने लाइना लैरी से लाइरी मफम खुदिंग दे लैये हाय मफम खुदिंग लाइरी बाग ने मालेम हाइबजे लाइरी बाग ने लाइरी बाग आइदि लाइना लैपाक ने लाइगी लैपाक ने लाइना मथौ मंगम पांगबने ताइबंगै खोइदी करिनो मिचमै खोइदी मोइना अखोइबु लोइना बिबनी मोइना अखोइबु सेना बिबनी इपन पलेम इमाजु लाइने इपन पंथौ इपाजु लाइने न पलेम पंथौ सिंगदुना मखोइरा ताइना जरा कांदा अखोइना सिंगोल सुलेपकनी परिंजु तिंगनी उरेपसु युंगनी मुंग संगायु सारकनी ngasi yoidadi swaida aikoina khannaba nainaba se swaisida loichanji aina salai kon mai kai di khadang mayam da thamba sida ahenba athoiba yaukhiba mayam pumnamak to khangbi haibiraba leipak mayam na ngakpiu awatpa mayam leramgani कनासु मपुंग फादे आइगिसु अवाट प लेरमगनी असोइब लेरमगनी अखोइना थमकपदा मदुजु कमेंट की माइकैदा मदो इबिरलगा मदु मसेमदोबदी हेना फजनी मदु अवाट पदु हापचन बियु हाइबना चिंबा क्रिएटिव ओइबा पॉजिटिव ओइबा मोंगदा सजेशन कया निजै अखोइ पुन्ना चावखत मिनसे पुन्ना नुंगाइ मिनसे लैपाक मालेम लैपाक असिदा मियोइबगी बपोकसे मथंगदा पोकप याय पोकतब याय तिन कांग ओइना पोकप याय कौजेंग हारो ओइना पोकप याय पोगिबा ताइबंग मियोइ पोकसे मसिदा नुंसी चानना दैमिनसी अमुक हन्ना मांग खरबा मितैगी इपानाट इपुनाट की याम ग्लोरी ओइबा याम गोल्डन पीरियड गोल्डन एज होइगी सनागी सकदो अमुक हंजिलकनबगी दमत मयाम पुन्ना होनमिनसी हाइबे वाफमनि थमजरगा मयाम सुमताइना खुरमजनि।